ज़िलो घोटकी तालका खानगढ़ ॻोठ क़ाइम महर जो ऐं हिन वक़्तु सऊदी अरब जिदे जी महबूब नगरीअ मां प्यारो भाउ बहितरीन लेखक एहसान अली महर पंहिंजे अंदर जा एहसास हिन तरह लिखे थो। हा राजा भाउ, कई यादूं आहिनि जेके ज़हन आकाश ते तरी अचनि थियूं ऐं कॾहिं कॾहिं माण्हू सोचींदो आहे त पेन ऐं पनो खणी उन्हनि खे लिखणु वियां, पर वरी सोचींदो आहियां त छा लिखी छा लिखां। बसि पंहिंजे मुंहुं जॾहिं वेहंदो आहियां त अलाए छो उहे प्यारा यादि ईंदा आहिनि जिन वचन ई वाइदा कया हा त छा बि थी पए, पर एहसान जानी तोखे कोन विसारबो। अॼु एहसान अली महर उन्हनि खां विसरी वियो, दिलि मां निकिरी वियो, ख़बर न आहे छाजे करे। असांखे त अॼु बि उहे पहिरीं यादि आहिनि ऐं कंहिं शाइर केॾो न सच चयो आहे त ख़ूबसूरत ज़िंदगीअ जा ॾींहं प्यारा यादि अथई, इश्क जोभन जो खुमारियल नींहं प्यारा यादि अथई। ख़ूबसूरत ज़िंदगीअ जा ॾींहं प्यारा यादि अथई, इश्क जोभन जो खुमारियल नींहं प्यारा यादि अथई। विया थी विसरी पुराणा प्यार या कुझु यादि अथई, चाहतुनि जा कंहिं वसाया मींहं प्यारा यादि अथई। पाण जिते मिलंदा हुआसीं मुंतज़िर बड़ आ अञा, पाण जिते मिलंदा हुआसीं मुंतज़िर बड़ आ अञा, पाण विछड़ियासीं अजायो कीअं प्यारा यादि अथई। वक़्तु सो छा त वक़्तु हो महकियल सॼो माहौल हो, वक़्तु सो छा त वक़्तु हो महकियल सॼो माहौल हो। लुड़क मूंखे कीन हा के हीअं प्यारा यादि अथई। मुर्क तुंहिंजीअ ते सदाईं महफ़िलूं मचंदियूं हुयूं, मुर्क तुंहिंजीअ ते सदाईं महफ़िलूं मचंदियूं हुयूं, कोन अॻु मायूस हुएं तूं ईअं प्यारा यादि अथई। ख़ूबसूरत ज़िंदगीअ जा ॾींहं प्यारा यादि अथई, इश्क जोभन जो खुमारियल नींहं प्यारा यादि अथई। बसि राजा भाउ, तोखे त पतो आहे असीं परदेसी माण्हू पंहिंजनि खां परे, प्यारनि खां परे, दोस्तनि ऐं यारनि खां परे, ऐं परदेस जो सच जे पुछी त हिकिड़ो मिंट बि सालनि जीअं लॻंदो आहे। हर वेले जॾहिं उदास ऐं अकेलो वेहंदो आहियां त मन आकाश ते यादूं वकोड़े वेंदियूं आहिनि ऐं पोइ ख़्यालनि में गुम थी वेंदो आहियां। सच जे पुछी त तन्हाईअ में ज़ारो क़तार रोअण जो बि आदी थी वियो आहियां। बसि परदेसी माण्हू कंहिंखे मयारो ॾियूं त कहिड़ियूं ॾियूं, पंहिंजे प्यारनि जूं यादगिरियूं रवारे विझनि थियूं। उहे प्यारा अलाए कहिड़े हाल में आहिनि, न उहो पतो आहे न वरी उन्हनि असां खां हाल पुछो आहे त असीं कहिड़े हाल में ज़िंदगी घारियूं ऐं गुज़ारियूं पिया, ऐं परदेस में ज़िंदगी कीअं थी गुज़रे इहो कंहिं बि नाहे पुछो। बसि हाणे त हुननि खे यादि करे हज़ारे दुआऊं ॾींदा आहियूं त हू जिते बि हुजनि ख़ुशि हुजनि, शाद हुजनि, आबाद हुजनि। गुलाब जे गुलनि जीअं सदाईं खिलंदा ऐं महकंदा रहनि, गुल चमन गुलज़ार जहिड़ी शाम तुंहिंजे ॻोठ जी, हीर ऐं हुबकार जहिड़ी शाम तुंहिंजे ॻोठ जी। गुल चमन गुलज़ार जहिड़ी शाम तुंहिंजे ॻोठ जी, हीर ऐं हुबकार जहिड़ी शाम तुंहिंजे ॻोठ जी। सिज लड़ियो घूरे उते पंहिंजूं अखियूं पूरे उते, हंज चढ़ियल ॿार जहिड़ी शाम तुंहिंजे ॻोठ जी। रंगीन थो रस्तो लॻे ऐं गाम गुलदस्तो लॻे, रंगीन थो रस्तो लॻे ऐं गाम गुलदस्तो लॻे, सेज कंहिं सिंगार जहिड़ी शाम तुंहिंजे ॻोठ जी। गुल चमन गुलज़ार जहिड़ी शाम तुंहिंजे ॻोठ जी, हीर ऐं हुबकार जहिड़ी शाम तुंहिंजे ॻोठ जी। बसि मुंहिंजा प्यारा पहिरीं तूं पंहिंजनि सां आबाद हुजे, घर भातियुनि सां आबाद हुजे। ही परदेसी एहसान महर तोखां विसरी वियो त हाणे का बि मयार नाहे। हूअं बि चवंदा आहिनि त सचे माण्हू जो क़दुरु नाहे थींदो जेको सची मोहबत सचो प्यारु कंदो आहे।
उहो ईअं ई रत जा ॻोढ़ा रोअंदो आहे जीअं ही परदेसी अहसान अली महर रोए पियो। वरी बि दुआऊं अथई जिते बि हुजे ख़ुशि हुजे शाद ऐं आबाद हुजे। कयासी थे नाज़ जिन ते छिनी साथ से छॾे विया। कयासी थे नाज़ जिन ते छिनी साथ से छॾे विया। नंढ